गोदाई भाई ए गोदाई भाई दादा ना लवा दादा दादा रंजीत के घर बैठे बा का भाई जाकिर भाई के हार्ट अटैक हो जाए सूरजदेव चा सूझ जाई है। हेलो हेलो जी हेलो चलिए एक बार फिर से अभी जे भी विराजमान बा कुल मिला के कार्यक्रम के चौथा राउंड हो। हाँ हाँ हमरा बुझाता कि जवार में एरिया के गीत संगीत से इतना प्रेम बा कि जेकरा भी जहाँ जगह मिल गई बा वो अपन जगह से हिलत नहीं के सब लोग वहीं का बा। हाँ हाँ तरवा सब अगर अपन नींद जियान करके वक्त निकाल के ऐजा उपस्थित बानी तो कुछ न कुछ अपन मनोरंजन कुछ गीत संगीत सुने खातिर बानी। हमने के अभी अपन भरपूर कोशिश करता नहीं जा कि जौन भी गीत संगीत होखे रवा सबके दिल तक पहुँचे हाँ हाँ और अच्छा लगे। वन है गीत संगीत प्रदुमन परदेसी जी बड़ा है सुंदर देखौले हैं लेकिन पहिलका एगो गाना हम ओह माता खातिर गाई दादी खातिर स्वर्गीय मूंगा देवी जी जेकरा अंतिम संस्कार में हमने के जा उपस्थित भइने जा और आप सब भी आइल बानी हमने के देखे खातिर। ते एगो गाना के शोका कुल परिवार खातिर वो माता के ऊपर समर्पण रही। का भाव हो कैसे कैसे हो माटी के मोह करत कंचन के काया जा आरे अचके में काले आई प्राण के उड़ाई दी है खोनी खानी गरहानी ठहरा सुताई दी है माटी के ऊपर नीचे माटी गिराई दी है हर टोलवा परोसवा के लोग बटोरा सब संसार के लिहाज तनिक लोर ढरकाई दिए सबका ले आगे आगे बेटा दौड़ के पांच बेरी घूमी मुहे आगी लगाई दिए भाव भाव कैसे ढाला सिसार वही नु गौले धरा ए सर धरा अच्छा लागल है लेकिन देखी ई ऐसा समय है कि बता के ना आवेला हाँ हाँ ना ही केहू के पता रहेला कब का हो जाई या कोनो ठीक नहीं थे। नो नो धरती पर जन्म ले ले बानी हाँ हाँ सियान हो कब कि ना एकर कोनो गारंटी नहीं ना अगर हो गई नहीं हाँ तो शादी बियाह होई कि ना ना
एकर कोनो गारंटी नहीं ना बियाह शादी हो गई हाँ मेहरारू के सुख भोगब कि ना एकरो कोनो गारंटी नहीं के ना हो सके तू ही निकल जा हाँ ना तो मेहरारूए मिल जाए मुहजो भरुआ बने के साफ भटिया जब देखनी है ना मर्द के कौन तरीका के इज्जत करत रहल हाँ मारत लखिया एकरे कारण मर्द एकर पियकर भइल बा आ गीत गावत रहे सब की कमवा तोहरे हो दिहलका होई पियलका ना छुटी हातना लोग के ई बुरबके नु बनौले है प्रदुमन जी बताए आई बोतल में एगो पानी लेके पूरा फुहारा मरले चलत रहे आ कहत रहे कि पियलका ना छुटी बताए आज जवन ई गीत तू लोग गई बा हम ओकरा कितना दिन पहले गा दिहनी है लय के कैसे कितना दिन पहले गा दिहनी है लय के कि जब का भइल हो गानवा के बोल का रहे यादो नहीं थे हमरा कि जब कान पर भतार बा त हाड पर रह के यार के का होई आ जब प्रेमी के ना मिलल त पतई प पानी झार के का होई कि वो छोड़ के गइल जब से इहे दुआ करिले रब से कि अब से प्यार न कवनो लइकिन से करई हरी जी ओ गाना के अंतरा रहे हाँ कि पूजब बदल गई छोड़ के कहां चल गई चल गए ससुरी आ सुन ले कि पियावा के प्यार में पिघल गई कि लव के हमारा धो दिहला अरे नहाई के ऊ डब से आ तब से पागल बानी फेर जनी पगलई हरी मिलत मरद हमके भूल गइलू ओकरे गोदी में झूल गइलू आ डोली में गोली का मारी जब तू ही प्यार कबूल कइलू आ पियवा से पहले हमारे रहलू आई अब ढकेल देलू धब से तो सबसे गलत बीमारी दिल के हाँ ना लगई हरी जी भाई आज गावत रे कि गमवा तोहरे हो दिहलका होई पियलका ना छुटी भाई मेहरारू से गम ओ मैं कहियो कि मरबा जोर से चाहे हलका एकरा झलका ना उठी ई तो पिटाते रहती है राते दिने मर्द पिय कर बाप जोर से कहूं मारे चाहे हल्का मारे कर त मार खात खात आदत हो गई बा जय दी बर भरछियार नहीं हाँ ना झलका लौकी ना ललका लौकी खड़ा हो जाता नहीं अपन नृत्य कला दिखावा हां आवा एगो गाना माई खातिर आगे चके में हर घाटाली घटना अरे माई आजू हो गईली सपना डॉक्टर साहब से आग्रह करब आई स्टेज पर डॉक्टर साहब कि मंच पावे के प्रयास करी डॉक्टर डीएन राम जी से भी आग्रह करब कि वो मंच पर आई और बड़े भैया एस नंदा जी से भी आग्रह करब कि वो मंच पर आवे के प्रयास करी 5 मिनट खातिर माई
रे काला ये शोक गीत में पुरस्कार देहनी भैया आभार प्रकट करब भगवान से प्रार्थना हमेशा हमेशा मंगल ही मंगल होत रहो 2024 साल कहाँ से दुआई का तका हरली आला माई के अरे पराना हरली आला माई के पराना आजू दादी हो गई सपनावा और का झर झर गिरे लोरा नैना झर झर गिरे लोरा कहाँ गईली सबके छोरा प्रकाश जनरल क्लिनिक महाराजगंज से हमरा के 100 रुपया पुरस्कार जय हो नमस्कार प्रभु के परवरदिगार के कृपा हमेशा हमेशा बनल रहे। अच्छा डॉक्टर अशोक कुमार जी प्रकाश डेंटल क्लिनिक से हमके पुरस्कार दिले बानी भगवान भोले दानी का असीम कृपा हमेशा खातिर बरकरार रहे। और का धीर नहीं धरेला नया दादी हमरो हो गई सपनावा अब एगो लयदारी हो जाओ हो जाओ मनबा